हाँ ए माँ। हाँ बेटा। देखिए यो पाणी कितना गंदा हो रहा है, या साफ करनी थी, बेरा ना फेर किसने भर दी। ए बेटी, मन्नै ए भरी थी, डांगर आवैं सैं, सूनी हांडी जा, पाणी खातर तिसाए मरी जां, मखा ले भर दूं। माँ, इसा भुंडा पाणी हो रहा, डांगर भी कोनी पीवै। अर वैसे भी देख, वे सूने डांगर कितना उजाड़ करके जा रहे। बेटा, कोई बात कोनी, अपणे कर्मां का सै ना, वो तो कोई रोकणिया सै कोनी, वो तो आप ही नै मिलेगा। अर इब के भर दी बेटा, इब तो मन्नै न्यूए भर दी, इब के धो लिए तू। ठीक सै माँ, साफ करना है। हाँ ए टीना। हाँ माँ। ये चक्कर सा आ गया, के हो गया एकदम? के बात होगी माँ? बेरा नहीं, मन्नै तो वही धुंधा धुंधा सा दिखण लग गया। आजा। चल, उड़ै ले चल मन्नै एक बार। चलो। हाय, के बात होगी एकदम? सारा दिन लागे रहो काम में, खाणा पीणा टाइम पे करते नहीं। बेटी, तू एकली लागी रह, मैं न्यू सोचूं ले, लाग के करवा दूं किमे। ले माँ, पाणी पी। हे ले बेटी, पी लूंगी। ए माँ। बेटा, मेरी सासू कहा करदी, लुगाई मुंह लगा के पाणी कोनी पिया करै। क्यों अच्छा माँ? कोनी हुंदा। अच्छा। बेटा, मेरे तो आज इसा दर्द उठा है। एक बार यो मानसू पेट में था ना, अच्छा। जिब दर्द उठा था यो सिर में, अर न्यूए अजीब अजीब सा महसूस होवै है, ना तो किमे दिखदा ना, धुंधा धुंधा दिखै सै। अच्छा माँ, न्यू होया करै माँ, बाळक पेट में हो जब। हाँ, और के। हाँ बेटा, शुरू शुरू का बाळक हो ना, जिद ना तो बेरा पाटै के दिक्कत हो रही सै, पाछै तो बेरा लाग जा सै अक बाळक के बर ये न्यूए होया करै। हाँ माँ, सच्चे, मन्नै भी ना बेरा लागा था शुरू में तो। हाँ? के कहण लाग रही सै तू? ना माँ, कुछ भी ना। अरे, कही रे, न्यू कह थी, शुरू शुरू में मन्नै भी ना बेरा लाग्या। क्यां का बेरा ना लाग्या? माँ, गलती तो मुँह तै लिकड़ गई थी, मैं तो, थमने बात करी ना, तो बस मन्नै भी कर ली इसी बात। हाँ, तो गलती तो मुँह मत लिकड़्या करै, सच्ची बात है। के सच्चाई है, बता मन्नै। ना माँ, इसी कोई बात कोनी, थम खामखा वो कर रहे हो। झूठ बोलै है? ना माँ, मैं क्यों झूठ बोलूंगी? तो साची भी कोनी बोलदी, नजर झुका के बात करण लाग रही। साची बोलै तो नजर में नजर मिला के बात करै। माँ, इसी कोई बात कोनी। तो किसी बात सै? बात सै ना, वा साची बता दे, के बात सै? ना माँ, थम तो खामखा गेल पड़ रहे हो, इसी कोई बात कोनी। किमे न किमे तो रोल सै, बूझूंगी। ए, बाहर नै लिकड़, कित जा सै? के बात सै? न्यू किस तरह लुक के भाजै सै? माँ, किमे बात कोनी। बात सै नै, वा बात बता दे आरामदारी तै। नहीं झापड़ लागेंगे जिब बताओगी। माँ। ले भाई, कोई दिन मेरे ख्याल में गेहूं भी लामणी आ जाएंगे। ठीक सै, लामणी आ जाएंगे तो ले के लेबर। कौन है भाई? के बात भाई, बोलदी क्यां तै कोनी? एक चोट्टा मन्नै भोंकण दे। कौन सै तू? भाई, ए बेटा, भाजै क्यों है? मैं तेरे तै बूझूं, तू कौन सै, कड़ै की है, क्यों बतावै भी की, आड़ै क्यों बैठी है? के बात, गूंगी है? तो फिर बोलती क्यां तै कोनी भाई, क्यों बतावै नहीं, तो बेरा क्यूकर लागैगा? अर छोरी की जात उरै बैठी। मन्नै किमे कोनी करा, मन्नै किमे कोनी करा, मन्नै छोड़ दो, मैं चली जाऊंगी। बेटा, तू चली तो जागी, फिर पहले कदे देखी कोनी, तू सै कौन, कड़ै जागी, क्यों बतांदी भी कोनी है? बेटा, मेरी बात सुन, देख, तेरा धर्म का बाप मान ले मन्नै, सिर्फ तू मन्नै न्यू बता दे, तू कौन सै, कड़ै तै आई है, उरै क्यों बैठी है, एक जोटा मन्नै भोंक दे नै। एक बात है बेटी, जब नहीं बताओगी तो बेरा क्यूकर लागैगा लाडो, बता मन्नै के बात सै, बता दे बेटी। कोनी बतावै? क्यां तै कोनी बतावै? मन्नै कोनी बताणा कुछ भी। बताणा कोनी? लाडो, बिना बताए बेरा कोनी लाग्या करै। अर वो कहा करै, कोई दुख बीमारी हो, कोई तकलीफ हो, किसी नै बतावांगे तो बटेगा, उसका किमे न किमे हल भी लिकड़ेगा। अर ना बताओगी तो लाडो दुख बढ़ेगा। अर पायां में तेरै चप्पल कोनी, सिर पै तेरै लत्ता कोनी। बता बेटा। हाँ, बोल बेटा, के बात सै? अर तू रोण भी लाग रही है, समझ में कोनी आ रही भाई, बात के है? बेटा, जंगल बियाबान है, आड़ै कोई किसे का कोनी। अर जै कोई सा मिल गया, इज्जत का गाहक हो जाएगा। लाडो, बता दे के बात सै। एक जोटा मन्नै कंधन में तेरा धर्म का बाप मान ले तू मन्नै। अर बाप का आगे बेटी नहीं बताओगी तो किसका आगे बताओगी? ये देख, देख्या होगा, लोग न्यू बांगे बांगे देखते जाएंगे। बता बेटी। बाबू, वो मेरा ब्याह होया था, मैंने लव मैरिज करी थी भाज के। मेरे घर का ने मैं छोड़ दी थी उसे टाइम पे। अर फिर मैं जिसके ब्याही गई थी, मेरे बालक होण आला था, मेरा बालक तो राख लिया अर मेरे धक्के मार दिए। धक्के मार दिए? इब मैं कित जाऊं, मेरा कोई भी कोनी। बेटा, एक काम कर, किते न्यू कहा करें, जिसका कोई नहीं हो ना, उसका भगवान हो है। जै कंधी हो, तो तेरे माँ बाप धोरै छोड़ के आऊं। कंधी हो, जिसके तू ब्याही गई थी, उनके चल लांगे, हाथ पांव जोड़ लेंगे, उड़ै छोड़ दूंगा लाडो तन्नै। कोई ना ओट्टै मन्नै, मेरे माँ बाप तो न्यू कह, तू तो म्हारे खातर मर गई। उनके खातर तो मैं उसे दिन मर गई थी, जिस दिन मैंने भाज के अर उसके गेल ब्याह करा था। अर जिसके मैं ब्याही जा रही हूँ, उसने तो मेरे धक्के मार के काढ दी मैं। वो तो मन्नै कदे भी ना अपणावे। तो बेटा, इब तू कड़ै जागी? न्यू कह मैं चली जांगी। कित जागी, बता तू मन्नै। किते भी चली जाऊंगी। बेटा, एक बात बता, इब तन्नै मेरे ती बाबू कहा ना, इसा कौन बाप होगा जो बेटी नै राह में छोड़ देगा? होगा कोई बाप? बेटी, देख, या बात तो मन्नै बेरा है, अक बीरबानी का झाड़ झाड़ बैरी हो है। विश्वास के लायक या दुनिया सै कोनी। फिर भी लाडो, जै तन्नै विश्वास के लायक लागू हूँ, तो जिसी टूटी फूटी मेरी झोपड़ी है, तू मेरे गैल चाल। ना बाबू, मैं ना जाऊं, थम क्यों दुखी हो? मेरी वजह ते थम भी परेशान होओगे। बेटा, मैं परेशान कोनी हूँ। जै तू आड़ै तै लिकड़ के चली जाएगी ना, फिर परेशान होऊंगा। क्यों? सारी हाण मन में या दुविधा रहेगी अक या छोरी कित जागी, कड़ै धक्के खांदी फिरेगी। अर बेटी, तू मेरे गैल चाल, जिसी आली सुक्की मैं खाऊं हूँ, उसी तन्नै मिलेगी। मैं क्यों थारे पे भी बोझ हूँ? बेटा, बोझ कोनी होया करै, माणस की माणस दवाई होया करै। एक बार तू मेरे गैल चाल तो, अर फिर है ना, कोई ना कोई समस्या का समाधान टोहवांगे। आजा बेटी, स्याणी बेटी है। अर बेटा, न्यू बता, रोटी राटी खाई सै तन्नै? तो फिर साहब, आइयो एक बार। अरे आया, एक बार आया। अरे के बात, किसा हाथ पकड़े खड़े है? बस टूट रहा है जी, ऑपरेशन हो रहा है। अच्छा। तो वो लड़की कौन थी आपके साथ में? वो लड़की तो भाई के बताऊं, न्यू तो बेरा कोनी मन्नै सै कौन, फिर इतना जरूर बेरा सै दुखियारी। नहीं, दुखियारी तो है, लेकिन है ना, आजकल का जमाना बेकार है। देखो, मैं बताऊं आपने। भाई, जमाना तो बेकार सै, न्यू बता, छोरी के जाती नै राह में क्यूकर छोड़ दूं रै? नहीं, दूसरा कोई देखेगा तो क्या सोचेगा, आप ये बताओ। जयवीर, या बात तो तन्नै सही कही है भाई। अगर दूसरा माणस को देखेगा तो के सोचेगा, और अच्छी सोचण आला तो टाइम भी कोनी रह गया। रहा कोनी, सोचण वाला रहा कोनी। हाँ, तो जयवीर, कोई बात कोनी, एक बार तो इस बालक नै मैं घरां ले जा। चलो, है ना? ठीक है, ठीक। किमे न्यू है रोटी टुक्का खावेगी, किमे चाह पानी पियावांगे, और किमे हौसला है माओगी। ना, ना, चलो, ठीक है। और फिर आगे की आगे कोई ना कोई समाधान होगा। न्यू कहा, अगर बोला चोंच दी है ना, तो यो चुग्गा भी सब नै दे। ना दे तो सही, चुग्गा तो देगा। और भाई, हाथ का क्यों बांध ले तू, न्यू खूब ले खड़े ने। मैं बांध तो के, राड घल रही है जी इसमें। अच्छा, राड, अच्छा। राड लिकड़ के डॉक्टर नै बोला, भाई ठीक हो, थोड़ा थोड़ा ठीक हो, जिब कर लिकड़। चलो, ठीक सै। ठीक। मेरे ख्याल में सरसम भी लामणी आए जाएगी। बस आए जाएगी, 10 एक दिन में आराम तै आ जाएगी। तो फिर खुद ए काटेगा कटवा हुआ? देखा ही दिखाओ, मैं तो एकला ही हूँ, कटवानी ही पड़ेगी। और किमे हाथ का लागी जो किमे थोड़ा बहुत करे भी तो। देखा भाई तो। एक काम करे, हाँ। इसमें है ना कि वो कातर सी आड़ै बांध के वो घाल दे। ना, मैं तो सब पट्टा है। अच्छा, ले रख्या के? ले रख्या, पट्टा धरया मेरा, ठीक है। चलो, ठीक सै। हाँ। ठीक सै भाई, बालक नै मैं घर में ले जाऊं। चलो, ले जाओ, कोई बात कोनी, ठीक सै भाई, ठीक। कर ले काम। ठीक। अरे, कित गए? ओहो, पवन जी। हाँ, राम राम। राम राम। और ठीक सो? ठीक ठाक, थारी सुनाओ। बे, हम तो ठीक सां, हमें जमा भूल भाल गे, को फोन करना, राजी खुशी बूझनी, के बात? हाँ, थम ही तो रोजे कर लियो हो। एक बात बताऊं, मैं तो कई बार फोन करूं, वो छोरा और फोन पावे और वो ध्यान बाहर ना पावे सै। बस, वो बाहर नहीं रहा है। अर मेरे धोरै फोन कोनी, कोई वो एक बात करवा दिया करै है, तो उसनै टेम कोनी लाग रहा है। तो मैं तो थारे तै कई बार कह ली, अक यो बटन वाला फोन राख लियो, को राजीव जी तो पूछ लिया। अच्छा, न्यू बताओ, छोरे की प्रैक्टिस पूरी ठीक चल रही है? हाँ, ठीक चल रही है जी, इब तो। किते फार्म फुर्म भरया सै? फार्म फुर्म भी भरण लाग रहा सै। चलो। मन्नै तो इनका नू नी बेरा, अक कौन सी पढ़ाई करण लाग रहा अर कौन सी नी, मन्नै तो इतना बेरा सै, पढ़ै सै अर फार्म भी लगा राखे सै। स्याणे माणस कहा करै, अक कामो करणा, नाजो खाणा, आपां नै के मतलब सै, अक क्यां के फार्म अर क्यां के नी, वो बाळक जाणै। हाँ, ठीक कहो पवन जी। अर बिना पढ़ाई अपणा तो किमे काम अटक्या नहीं, अर इब इन बाळकां का अटक जा तो के कह सकां हाँ। किसी बात करो हो, बाळकां तो अटक्या पड़्या है, आजकल पढ़ाई बिना सै के। हाँ, ठीक कहो हो। हाँ। अच्छा, न्यू बताओ, छोरा का कोई रिश्ता रास्ता सूत बैठ्या किते? रिश्ता का कड़ै सूत बिठावां थे इब, पढ़ण लाग रह्या सै। Our new सोचूं हूँ, यो छोरा पायां पै खड़ा हो जा किमे, थारा भाई मरया पाछै मैं तो इस्से के ऊपर निर्भर हूँ, यो किमे बण ज्यागा तो ठीक टेम गुजारा हो ज्यागा। बात तो थारे आली भी ठीक सै, अक भाई वो पायां पै खड़ा हो जा तो ठीक सै। फिर न्यू कहूँ था, जब कोई बहू बहू आ जाएगी ना तो तेरे गेल बतलाण नै हो जाएगी। इब वो छोरा तो प्रैक्टिस प्रूक्टिस पढ़ाई पढ़ुई पै चल्या जा, अर एकली डला ही बैठी रहै। मैं के करां पवन जी, कोई छोरी निगाह में भी कोनी, अर थमनै बेरा ए सै, आजकल कौण किसे का हो है। अपणे घर आले तो ये हुए उनड़ तुनड़ राखी राखै हैं। बेरा है, यो भाईचारा तो आजकल किसे का रह को रहा। हाँ, बस। पहले भाईचारा होया करता कि भाई की मदद करया करते। करया करदे। घर आला नहीं होंदा तो सारयां का परिवार का हाथ होंदा सर के ऊपर। न्यू देख्या करदे भाई, इस घर में विधवा बीरबानी, इसका सहारा बणो। अर आज इसा काम हो रहा है, अक जड़ काटैं हैं। जड़ काटैं हैं कोनी, नीचे तक पल्ली खिसकावैं हैं, अक बड़ा धक्का लाग्गै जाके। इस बात में तो कोई शक कोनी। अच्छा चलो ठीक सै, वो बात तो, उन घर का गुजारा ठीक हो रहा, फसल बाड़ी ठीक लाग रही है? हाँ, इबकै तो ठीक ए लाग रही है। ठीक है। गेलड़ी साल तो थमनै बेरा है, ओळे गेर दिए थे, के बच्या था, घर तै लागे। अर इसी किमे आमदनी कोनी होंदी, किमे तो होवै सै, वा खेती में हो। किसे स्याणा माणस नै कही, बोले, कुएं की माटी कुआं कै लाग जे है। लाग जा। कुत्ता आला हाड़ जो छूटता तो कोनी, है ना? या ए तो छोड़ द्यां तो ऊं बेइज्जती होवै, अक देख इनका पेट भर रहा सै, इननै के जरूरत सै, अर किमे बोवां तो किमे आमदनी कोनी होंदी ना। मेरे ख्याल में लागत ए सै। वो तो हमने छोरे पीसे मिला दे, वो तो कट गए होंगे। वो तो इब कटाएंगे जी। हाँ, क्यों 18 साल का हो गया ना? इब, हाँ, उम्र हो ली इसकी। हाँ, तो तमने मिले हैं वो? मेरे तो मिले ही सै। वो तो मिले ही। वो तो ले मैं जीऊंगी इतना मिलेंगे, उन तै के गुजारा हो सै? तो एक बात रसोई का ए कोन चालदा। न्यू सै ले किमे न किमे तो सहारा बणे ही है। एक बार तो ना मिले तो के कर लिया, है ना? यो तो सही ले। हाँ। चलो ठीक सै, मैं तो मिलण खातर आ गया था, और आने एक भैंसड़ी ही लेणी थी, फिर मखा चाल एक बार मिल आवां बाळकां तै, राजी खुशी का बेरा पाड़ लूंगा। ठीक सै ले। ठीक सै। मारदे रहा करो चक्कर। जरूर, जरूर, क्यों नहीं। हाँ। चलो ले, ठीक सै, फिर मैं तो चालूं हूँ, क्यों न्यू वार हो जाएगी, फिर अंधेरा का टाइम हो जाए, किमे दिखेगा ना भाळेगा। ओहो, जाओगे किते? चाह पाणी तो भूले गई, चाह बणाऊं सूं, रोटी बणाऊं सूं, रोटी राटी खा पी के जिद जाइयो। ना, ना, इब तो मन्नै वार हो जाएगी। अर रही रोटी टुक की बात, रोटी तो खा के चल्या था। अर चाह की तमने बेरा है, आजकल किते चले जाओ, चाह ए चाह है निरी, भीतर बड़ै है, कोनी। और किते पियोगी, म्हारै तो घर नै कोनी पीण नै। तो इतने दिन में तो आए चाल के नै, अर फिर चाह की घूंट पिए कोनी थमने। थारा अर म्हारा के न्यारा सै? ना, न्यारा तो सै कोनी, थारा ए घर सै यो। ना, कोई बात कोनी, फिर आऊंगा ना, को भगवान सुथरा दिन देगा, अर फिर दाव सुथरा चाह पाणी पीवांगे, रोटी भी खावांगे। सुथरा दिन देगा जिद भी खा लियो, थारा ए घर सै, किमे बिराणा थोड़ी सै यो। अपणा घर सै जिद तो मैं आ गया। अर सुथरा दिन तो जिद देगा, जिद किमे निगाह में कै छोरी काढोगे। हाँ, हाँ, क्यों नहीं, बस कमाल करो, काढां। हाँ। क्या तो कोनी, बाळक म्हारे सो। और? चलो ठीक सै फिर, चालूं मैं तो। ठीक है जी, राम राम। अच्छा, राम राम। चाचा पवन, ओ चाचा पवन। कौन है? थम कौन भाई? भाई, बोलो। तू कौन भाई? मैं पवन अंकल की लड़की। कड़ै जा रहे चाचा? और बाहर नै जा रहे, कोई काम। अच्छा, मैं तो चाचा धोरै आया था, कोई काम था। कोई ऐसे होंगे, बता के ना गए के? ना, बता के तो ना गए, थम शाम तक आ जाइयो, मैं बता दूंगी उनतै। कोई ना, उन्नै बता दियो कि मनदीप आया था। ठीक है भाई। टीना। हाँ बाबू, आ गए थम? हाँ, आ गया बेटा। रुको, मैं बाहर आऊँ। हाँ, उरै आ तू। देख। हाँ बाबू। अब बेटा, तन्नै यो के कर दिया? बाबू, नुए पड़ा था, भुंडा लागा था, देख इब सुथरा लागा ना। अब बेटी, सुथरा तो लागे है, फिर तू एकली दुखी होई, मेरी बाट देखे है, मैं आगे थोड़ा बहुत तो किमे तेरी मदद करवाऊं है। बाबू, थोड़ा सा तो था, इसमें के दुखी होंगी मैं? जै घणा हो तो दुखी भी हूँ। अबे डिग्गी सी बात करन लगी, थोड़ा है यो काम, कम तै कम भी 150 ईंट बचा दी तन्ने। अच्छा बाबू, छोड़ो इन बातां ने, थम कड़े जाके आए हो? ए बेटा, मैं तो एक भैंसड़ी देखण खातर गया था, और वो भैंस भी कोनी भाई ने, और तन्ने बेरा ही है, बस एकला का टाइम पास तो हो कोनी, न्यू माणसां बैठण चल्या जा हाँ। बाबू। एक बात पूछूं? हाँ, बूझ बेटा। थाम उरे खेतां में अर वो भी एकले? बेटा, एकला कोनी मैं, मेरा भरया पूरा परिवार है। फिर कई वो कहा करे ना, अक माणस के जब उल्टे लागे ना, तो ओंट बैठे ने कुत्ता पाड़ लिया करे। तो बाबू, थारा परिवार भी रहा, फिर वो साथ क्यों ना रहते? थाम उरे इसा घर में एकले, नू क्यों? बेटा, मेरे दो छोरे हैं और दोनों नौकरी लाग रहे हैं। सुथरा काम सै, जमीन है मेरा 7-8 किल्ले। और बेटा, न्यू है, वह ब्याह दिए, थ्या दिए और बालकां ने लेके अपना जा रहे हैं गैल। मैं एकला उरा पड़्या रहूं। और दूसरी बात बेटा, तन्ने बेरा ही है, जब बालक ब्याहे जा है ना, तो फिर उनकी मर्जी, वो बाबू ने गैल राखे के ना राखे। और बेटा, बालकां ने भी के दोष देऊं, आजकल लुगाइयां ही घर में चाले, इस बात का तन्ने बेरा ही है। या तो को भली आ जा, तो किसे बूढ़े की सेवा हो जा, ना तो बूढ़े की खरा माटी हो है। मेरे तो जमीन का सारा टाइम पास हो रहा है, ना तो मने मेरे ख्याल में तो रोटी मुश्किल हो जाए। बाबू। हाँ कोई बेटा। ना, चिंता ना करे, ये मैं हूँ ना तेरी बेटी, मैं तेरा साथ ना छोड़ूं। बेटी, या बात तो ठीक है, अब तू साथ कोनी छोड़े, फिर तन्ने इस बात का बेरा होगा, जब बेटी है तो बाप का घरां कै दिन खटाई है। बाबू। कोई बात नहीं बेटी, इबे तो सांझ है, और न्यू कहा रे कल नाम हो काल का, काल के बारे में क्यों सोचां, आपां आज के बारे में सोचांगे। अच्छा, कोई आया था के उरे? हाँ, वो एक भाई आया था, मैं जानती तो कोनी कौन था, हाँ, कौन नहीं। आपके बारे में पूछा था। फिर वो मेरे तै न्यू बोला, "तू कौन सै?" तो मन्ने तो न्यू कह दी, अक मैं तो है ना पवन की लड़की हूँ। वाह बेटा, बहुत बढ़िया काम करया, अच्छा ही है। और मन्ने बेरा है वो कौन आया था। कौन? मनदीप आया हुआ, थोड़ा ठाडा छोरा, हाँ, भूरा, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, मनदीप आया था। वो मेरे धोरै आंदा जांदा रहा है, और उसने बेरा है अक मेरे छोरी कोनी। फिर तन्ने नाम ले देते थी, किमे कही कोनी ना? ना, किमे ना कही, न्यू बोला, "ठीक सै बेबे, बता दिए, मैं आया था।" वो समझदार सै, वो समझ गया। किमे न किमे बात सै, जब तन्ने न्यू कही है, पवन की छोरी हूँ। ठीक है बेटा, इब एक काम कर, किमे रोटी टुक्का बना रखे है? हाँ बाबू, आजा, घाल दे, हाँ, खा घाल दे, ले खावां रोटी। आजा। चल बेटा। मनदीप है। राम राम चाचा। राम राम। आजा। अरे आ गया मैं, तो के करण रहा तू? के मन्ने थोड़ी सानी काटी थी, डांगरां के गेर दी। मैं तो घरां गया, तू पाया ए कोनी। भाई, एक भैंसड़ी देखण खातर गया था, वो भैंस भी को बनी ना मेरी तो। वो भैंसां खातर गया था मैं, मेरे भी एक भैंस का एक थण में दिक्कत हो रही है। अच्छा। मतलब चाचा ने दिखा लिया। थण में दिक्कत हो रही है? हाँ। थण में भाई, वो पहले तो किमे न किमे अपने झाड़े झपटे हो जाया करते। अर इब तो वह डॉक्टरां धोरै जा है, और डॉक्टरां का ही बड़की रहेगी, वो पुरानी दवाई लागण ते भी रहेगी। उस बात ने छोड़, तू नू बता, वो घर में छोरी कौन थी? छोरी तो भाई, वो बताओ तो ठीक है, मनदीप आया था, के बताऊं इसका तो पवन की लड़की हूँ। तो वो न्यू ए कहोगी, पवन की छोरी हूँ। और छोरी का तो मन्ने भी कोनी बेरा, वा कौन है, कड़ै तै आई है। फिर वा न्यू जरूर बतावे है, अक मेरा इस धरती पे कोई भी कोनी। कोई भी कोनी? फिर वा तन्ने घरां क्यों रख राखी है? समाज के सोचेगा? मनदीप, किसी बात कर रहा है? समाज के सोचेगा? एक बेटी बाप के धोरै कोनी रह सकेगी? इस बात का तो तन्ने बेरा, मन्ने बेरा है कि बेटी है, लेकिन तेरी जामड़ी तो कोनी। भाई, जामड़ी तो कोनी, फिर धर्म की बेटी मानी है मन्ने वा। धर्म की बेटी मानी तो फिर धर्म वाला बाप का फर्ज निभा। फर्ज निभाऊं? और के, ब्याह थ्या दे होने किते। मनदीप, ब्याह कोनी कर सकदा उसका मैं, तन्ने कोनी बेरा। उसका तो पहला बालक था, और वो बालक भी गुजर गया, अगले ने धक्के मार दी। छोरी ने भाज के घर तै ब्याह करया था किसी के घर। उसके हालात थे चाचा, लेकिन ये बात नू देख, आगे उसकी पूरी जिंदगी पड़ी है। एक बार आदमी को गलती हो जाती है, आगे दोबारा ना ठीक कर सकता अपनी जिंदगी ने। बात तो तेरी ठीक सै, फिर कोई बालक सै ना गाम में ढाल का? क्यों, तेरा यार एक्सपायर हो गया था वो। अरे। माँ बेटा एक के हैं। बात तो ठीक है, फिर एक बात और करनी पड़ेगी। उन तै बतलाऊंगा मैं, जो मन्नै तेरे तै बात बताई है ना, यो मैं तो क्या ना बताऊं। हाँ, किसी आगे जिक्र नहीं होना चाहिए। न्यू है, किसी की जिंदगी संवर जाती है, इस पर की बढ़िया बात कोनी। न्यू है बेटा, आज किसे न्यू बतावांगे कि न्यू न्यू बात थी, तो कोई इसने अटक्योड़ा ही ब्याह होगा, के बेरा शराबी कबाबी किसा मिल जाए। तन्नै ये बात मेरे आगै तो बता दी अपना समझ के, लेकिन सब आगै ना गाइए। ना, ना, या बात तो मेरे दिमाग में आई है कि या ब्याहणी भी है, मैं तो न्यू सोचा था भाई दो रोटड़ी खाए जाएगी। बेरा के चाचा, ये अपने घर ने किस हालात पर रखां भी, थोड़ा सारा सोचना पड़ै है। अगर न्यू भी कह देंगे, "चलो बाप बेटी हाँ," तो भी ब्याह की तो घालनी पड़ेगी। घालनी पड़ेगी। लोग या बात कहेंगे, जब बाप बेटी सै, तो बेटी ने ब्याह क्या तो कोनी। हाँ। है ना? और भाई, या बात ना ठीक कही है बेटा, चलो कर ले काम, और इस बारे में सोचूंगा मैं। ठीक। एक बार छोरी तै बूझनी जरूर पड़ेगी, क्योंकि बूझे बिना बेटी मैं काम नहीं कर सकता। ठीक सै, मैं भी डांगरां की सानी गेर आऊं। ठीक सै बेटा, गेर आ। और राजी मंदी पर। ठीक सै। माँ। अरे उरे नै सूं, उड़ै कोनी। अच्छा। के ल्याई है? के ल्याई सूं? पाणी पिया के आई सूं। एक बाछा हांडै था अर बेचारा तिसा मरै था। धर्म करया अभी तो। और धर्म ए करां हाँ, जिदे तो किमे आगै आओगा। आगै होगा तो किमे कोनी आणा, माँ, बेशक धर्म कर ले। अरे आओगा आगै, कितना है तू भी। प्रैक्टिस पर तै आया हूँ। अच्छा बेटा, रोटी भी घाल लूंगी तेरै, भूख लाग रही। पहले दूध ताता करके दे दी। अरे दूध तो ताता कर दिए, घणी टेम लागेगी, रोटी खा के पी लिए ना। अच्छा। हाँ। फिर एक काम कर ले बेटा। उड़े रोटी ले जाया करूँ प्रैक्टिस पे, जो कोई भट्ठा आले ले जाया करे, वो रोटी खा ले। हाँ, हाँ, कोई बात कोनी, टिप्पन में घाल दूंगी। टिप्पन सै अपने, और उड़े धर दिया करे, भूख लागे जिद खा लिया करे। माँ, तू तो बावली ही रहेगी। प्रैक्टिस के बीच में कौन रोटी खाएगा? रोटी खाऊं तो पेट दुखन लग जाए फिर। अच्छा, काम करदे होण रोटी खा सके, क्या आंट लागे उसमें? फिर काम थोड़ी करूँ मैं, मैं ईंट भट्ठा करूँ। तो भाई, वो प्रैक्टिस क्यूकर होया करे? कोई बात कोनी, तन्नै ले चल दूंगा, ठीक? देख बेटा, प्रैक्टिस करे है, ठीक बात सै, और वो एक्सरसाइज करे है, वा भी ठीक बात सै। फार्म भी भरण लाग रहा तू, गलत लाइन में ना बैठी बेटा। के बात माँ, तन्नै कोई मेरी शिकायत सुनी के? किसी ने किमे कहा हो? ना बेटा, किम्मे शिकायत कोनी सुनी। और आजकल के बालक कोई भी ठीक लाइन पर नहीं चल रहा है। और न्यू कहा करे, जिस संगत में बैठे ना, उसी संगत आ जा करे। और इस घर की दारमदार बेटा सारी तेरे ऊपर है। तेरा बाप तो सै कोनी, तेरे सहारे मैं जी रही हूँ। जै मन्नै न्यू बेरा पट गया अक मेरा बालक इसे बालकां में बैठा है, तो मेरे में तो किम्मे कोनी बचेगा बेटा। माँ, एक बात बताऊँ, देख, बाहर सारी ढाल के बालक सैं, सारी ढाल के में बैठना पड़े, लेकिन मन्नै खुद पे कंट्रोल है, खुद पे विश्वास है मन्नै, मैं कदे गलत ना हूँ। न्यू तो मन्नै मेरे बेटा पे भरोसा है, फिर दुनियादारी के हवा इसी है, इस हवा तै डरूं हूँ। माड़ा सा भी झोंका लग गया ना, तो अपना तो घर ही ढह जाएगा बेटा। ना माँ, इसी कोई दिक्कत ना आवे कदे भी। ठीक सै बेटा। हाँ, तू मेरा दूध ताता मैं दूध ताता करके ल्याऊँ तेरा। बैठ जा। ठीक सै, बैठ जा। सारी कर दिया नाश। राम राम जी। पवन जी। हाँ, हाँ। राम राम। थारा भी करड़ा काम, कोडे भर आ ले, किमे न किमे हाथ में काम पावे ही पावे। के करां जी, घरां में काम ए होया करे। अर ये ईंट बाहर पड़ी सै, अर दिन छिपे ना, अर उस सावतरी का ढोणा लागे, बेरा ना वा करे के सै। सावतरी की बात सुन लो, अक ये बीरबानियां काम में यो हो जाए कि एक आधी चूल्हा रखा तो धर ले, अर एक आधी का चक्कर में घणी ठा ले जाए, घणी ठा ले जा। हाँ, एक दिन मन्नै देख ली, मखा ईंट उठा रोज की। हाँ। और देख ली, जिस दिन बोली, मैं तो चूल्हा घालण खातर ले जा सूं। या है बात। के रोज चूल्हा घालण खातर ले जा के। चलो, आजो, थारा थोड़ा काम कम करवा दूं, बैठांगे, आजो, बतलावांगे। काम कम। हाँ। काम कम तो बहू आई होगा मेरा। हाँ, बस भी तो चिंता जो इसा ए काम सै। अच्छा। और के? अच्छा, पहले तो न्यू बताओ, छोरा कड़े जा रहा थारा? छोरा का तो थमने बेरा ए है, 70 कामां में हाथ उलझा राखे हैं उसने तो। चलो। किते प्रैक्टिस करनी, किते फार्म भरने, और बाहरला काम और घर का भी उसे का जुम्मे सारा। बात और सुन, एक बिना बाप का बेटा है, जिम्मेवारी समझे है, तम तो भाग आले सो। या तो सही। हाँ। अच्छा, न्यू कहूँ था, छोरा का रिश्ता लियो हो ना? लेवां क्यों कोनी, हम तो राजी हो के लेवांगे भाज के नै। अच्छा। और? चलो फिर एक बात और सै। हाँ। रिश्ता तो मैं करवा दूं के, रिश्ता तो मन्ने ही करना है, मेरी छोरी है। थारी छोरी सै? हाँ। के बात, मैं भुंडा हूँ तो मेरी छोरी भुंडी कोनी, बहुत सुथरी सै। पवन जी, बात भुंडा की कोनी। और? थारा छोरी सै, थमने कदे जिक्र तो कोनी करया। जिक्र तो जिद होया करे, को काम पड़े, आज ती बालकां को जिक्र ए कोनी चाल्या नै। बेरा नै, थम कै साल तै अपणे घर नै उठा बैठी करण लाग रहे सो, अर आज ताईं बाळकां का न्यू जिक्र कोनी करया अक ओड़ सुवासण छोरी भी सै थारै। मेरी बात सुणो, छोरी का धन कुरड़ी बरगा हो सै, कद स्याणी हो जे बेरा ए को लाग्या करै नै। हाँ, या तो सही ले। अर इब तो मैं पिछली बार आज जिक्र करो थे थामे, हाँ। फिर मेरे वो बात ध्यान में आई, अक माँ पवन तेरे छोरी है। अच्छा। अर छोरा भी देख्या भाळा है, क्यों ना यो काम करे द्यां। ठीक सै जी, दोस्त का नाता रिश्तेदारी में बदल जाएगा। मैं तो न्यू कहूँ, मैं भाग आळा माणस, जो थारे बरगे रिश्तेदारी मिली मन्नै। भाग आळे तो जी हम ही सां, जो थारे घर नै म्हारा बेटा ब्याह्या जागा। हाँ, या बात तो ठीक है। थारे घर की बेटी म्हारे घर नै आ जाएगी। अपणे घर तै लिकड़ के नै अपणे घर नै आणा सै, जम्मा न्याल हो जावांगे जी। चलो ले ठीक सै, फिर न्यू कहूँ था, छोरी नै देखो के थामे, एक बार जाण दे नजरां। अच्छी बात करो जी, अपणी ही बेटी अर हम ही देखांगे, हमनै देखण की जरूरत कोनी, हम ही तो लेण खातर आवांगे सीधे। देखो मेरी बात सुणो, आज तै पहले थी एक यारी दोस्ती, एक बोलचाल, अर इब बणां हां रिश्तेदार, अर स्याणे माणस न्यू कह रहे, एक पैंडा भी ल्यां हां तो 100 बर बजा बजा के खरीदां उसनै। हमनै तो दाऊ बजा के देख राखे हो जी, आज की बात कोनी। हाँ, किमे कमी हो नै तो कदे न कदे तो आगे आणी थी। ना, या बात। आज ताईं हमनै तो थारे में किमे कमी लागी कोनी नै, अर बाळक भी इसे पावेंगे। चलो ले ठीक सै फिर, न्यू कहूँ था मैं, फिर जाके तैयारी कर दूं ब्याह की? हाँ, तैयारी करो, तैयारी करणी का के सै, हम ही लियावांगे, सूट पहरा के लियावांगे, खर्चा करण की किमे जरूरत कोनी। सुणो मेरी बात, एक काम करियो, आजकल के बाळकां बेरा कोनी पड़ता, ताम एक बार छोरे तै बतला लियो। देखो जी, छोरे नै तो हम कह देंगे ना, हाँ। उसे हिसाब तै मान जाएगा, छोरा अपणे ऊपर तो कोनी हो ना। ठीक सै भी तो, वो स्याणे माणस कर ले सो काम अर भज ले सो राम। हाँ, ठीक सै। ठीक है। चाह आज भी कोनी पी के जाओ, हैं? भाजण भाजण की लाग रही, मैं ले आऊँ। सुणो, सुणो मेरी बात है, हाँ। एक मिनट। इब तो थारी चाह जमा ए कोनी पीऊं, क्यों बेटी घर का बाप पाणी भी कोनी पिया करै है। इब तो ना, इब कोनी, इब नरक में जाणा आड़ा पाणी पी के। ये रीति रिवाज पहली चाल्या करदे जी, अर अपणा तो कदे का ए। मैं बताऊं, बेशक पहले चालते हो, रीति रिवाज भी वोए है, टेम भी वोए है, बस लोगां के मन बदल गए। कोई ना जी, हाँ। थाम भी थारा मन वोए राख लियो, इब ब्याही कोनी आई है छोरी, इब तो बात बात चालै है, अर मैं चाह बणा ल्याऊं सूं। मान्या करो, डटो तामे, छोड़ो इस बात नै, अर जो काम सै ना वो करो। अच्छा, दूसरी बात, घणी नाड़ तुड़ाण की तामनै भी जरूरत नहीं है, तामनै तो न्यू समझ लो सुनार कन जाणा पड़ै, अर मन्नै हलवाई कन, इसा काम करांगे। बस जी, इसा ए काम करांगे। ठीक है। म्हारे तो के सै खर्च। टीना। हाँ माँ। हाँ बेटी, जी लाग रहा तेरा आड़ै? जी तो लाग रहा माँ। हाँ। फिर मैं न्यू कहूँ थी, दो चार दिन जा आऊँ मैं। ए बावली बेटी, तू चली जागी तो फिर मेरा क्यूकर जी लागेगा आड़ै? माँ, मिल आंदी बाबू तै। बेटा, फोन करके तेरे बाबू नै आड़ै ही बुला ले, आड़ै ही मिल जाएगा, हम भी मिल लेंगे, अर उड़ै जागी तो तेरे तै मिलेगा। ठीक सै माँ, मैं कहूंगी आवे तो बाबू। आ जाएगा, क्यों कोनी? कहोगी तो बेटा आओगा। अर उड़ै जागी, फिर मेरे तो घर में सुन्नेड़ सी हो जाएगी, तेरे बिना तो मन्नै एक मिनट भी ना सरदा इब। ना माँ, कोई ना, मैं बाबू नै कहूंगी, आवे तो बाबू। माँ, जा आण दे ना, कोई दिन रांद कटेगी इसतै, किमे लेके आवेगी। छोरा, दिखा थप्पड़, तेरे तै प्यारी लागै मन्नै, किमे कह नहीं देगा बहू नै। माँ। हाँ बेटा। ये शुरू तै इसे है या इब होए हैं? ए, इसनै तो कदे बोलणा कोनी आया, शुरू का इसा सै ये तो। माँ, ए माँ, देख, मैं फौज में लाग गया। हैं? फौज में लाग गया मैं, देख, सिलेक्टेड। अच्छा, देखिए बेटा, मन्नै तो देखणा कोनी आवै। हाँ माँ, इसमें सिलेक्टेड का आ रहा है। माँ। अच्छा बेटा। आज तो पूरी होगी कत्ती। अरे मेरा बेटा, इसे दिन की इंतजार था, हैं? तू फौजी की माँ बनगी। बेटा, मैं तो, मेरी बहू भागवान आगी। इसका आणे के बाद में घर में खुशी ए खुशी आवै। माँ, एक बात सै, तैयारी मन्नै करी, सारा श्रेय इसनै दे दे तू। बेटा, न्यू कहा करै, पा फेर गलत भी हो जा अर अच्छा भी हो जा, अर मेरी बहू का तो पा फेर बहुत अच्छा सै। चलो ठीक सै। नौकरी लाग गया तू। फिर मैं किमे लाडू लूडू ले आऊं? लिया, बर्फी लिया, लाडू तै के हो सै? गुलाब जामुन ले आऊंगा। हाँ, लिया बेटा। ए बेटी, देख, मेरी तो बेटी बहुत भागवान। बैठ जा बेटा। ए, सर में हाथ मारै थी तू, भूल गई मैं तो। ए, छोरा की खुशी में न्यूए कोनी बेरा के होण लाग रहा, के नहीं होण लाग रहा सै। अक्का बक्का भूल गई बेटा। अर अक्का बक्का भूल भी क्यों कोनी जाऊं, बहुत लाड प्यार तै पाल्या सै यो। अर बहुत दुख उठाए हैं मन्नै। लोगां के बारी पोछा कर कर के पाल्या सै बेटा। माँ, छोटा सा छोड़ के मर गया था तेरा सुसरा तो। बस। हे भगवान, बेरा कोनी किसी किसी मुसीबत देखणी पड़ी है, अर बहुत मुश्किल तै या खुशी आई है। बेरा कोनी किसे किसे तूफान झेलणे पड़े हैं मन्नै। अर देख, ब्याह कर दी साथ, बेटा भी नौकरी लाग गया, अर सब क्यां के ठाठ बाट हो गए। या खुशी जाण ना दी भगवान, मेरे घर तै जाण ना दी। बहुत कुछ झेल लिया हमने, सबके ताने सुण सुण के मन्नै अपणा घर चलाया है। हार कोनी मानी जमा भी, क्योंकि तेरे पै भरोसा था मन्नै। अर आज मेरी इच्छा पूरी कर दी। जै दुबारी किमे दुख आ गया ना, तो मैं झेल कोनी पाऊंगी भगवान, झेल कोनी पाऊंगी। खैर खुशी राखी। यो तो टीना फोन सै। हेलो। बाबू। हाँ, टीना। ठीक सै? हाँ बेटी, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? हाँ बाबू, मैं भी जमा ठीक हूँ। एक खुशी की बात बताऊँ? हाँ बेटी, बोल। वो है ना, फौज में लाग गए। वाह बेटी वाह, या तो बड़ी खुशी की बात सै। अर वो ठीक सै ना जमा? हाँ बाबू, जमा ठीक ठाक सब। चलो बेटी, ठीक सै, तन्नै बड़ी अच्छी बात बताई, मौज कर दी। अर ठीक सै बेटी, मैं आऊंगा तेरे धोरै, ठीक है ना? ठीक सै बाबू, आ जाइए। हाँ, अर ठीक है, तो मन्नै आणा पड़ेगा। ठीक है बाबू। ठीक है बेटी। वाह भगवान वाह, मन्नै सुण्या था कि तू है, वाकई में तू है। एक वो दिन था, अक इस बाळक नै न्यू नहीं बेरा था, अक मन्नै जाणा कड़ै है। अर एक आज यो दिन है कि नौकरी आळा घर में ब्याही गई। कोई बात कोनी, भगवान तेरे आगै हाथ जोड़ूं, अक इस बाळक के ऊपर अपणी मेहर न्यू बणाए राखिए। जब तक मैं जीऊं हूं ना, इतना मेरी बेटी कै ताती बाळ भी नहीं लागणी चाहिए। और दूसरी बात, इस बात का तो मन्नै बेरा है, अक तू सोचै सबके बारे में है, बस थोड़ी देर सवेर हो जाया करै है। आज तन्नै दिखा दिया कि तू हारे का सहारा है। बस कोई ना कोई रास्ता तो दिखाणा पड़ै है। लाख लाख शुक्रिया भगवान तेरा, अक इस बेटी का घर बसा दिया तन्नै। एक डब्बा सै यो मांजणा पड़ेगा। टीना! अरे। टीना! ओहो, राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। और ठीक सो नै? जमा ठीक सां, थारी सुणाओ। मैं के सुणाऊं, मैं तो थारी सुणन खातर आया हूँ। मैं तो टीना नै फोन करया, अक न्यू न्यू बाबू फौज में लाग गए, अर मेरे पै तो मन को डटया ए कोनी गया, मैं तो तावळ का ठीक करया जी, मैं भी कहूँ थी, अक बुला ले तेरे बाबू नै। बैठ जाओ, मैं पाणी ल्याऊं सूं। ना, ना, बैठ के जाऊं, टीना कड़ै है? टीना भी आड़े सै, टीना नै भी बुलाऊं हूँ, बैठ तो जाओ, चाय पाणी पियो एक बारी। वा बात बताऊं आपनै, सही पूछो ना तो हावळ तावळ में किमे चीज चाज भी लेणी भूल गया, छोरी के घर आया सूं। कोई बात कोनी जी, चीज चाजां नै कौन आड़ै बता, कोई बात कोनी, मैं बोलूं हूँ टीना नै। ओ, ना, मन्नै न्यू बता दो कड़ै है, मैं उड़ै मिल लूंगा जाके ना, बाळक सै किमे काम लाग रही होगी, काम थकेगा, बता दो तम मन्नै। देख, किसा चा चढ़ रह्या सै। एक बात बता। आड़ै आपकी माँ के धोरै रहवै सै, एकली ना रहंदी वा, अर किसे चीज का दुख कोनी उसनै। इस बात का मन्नै बेरा है, अक तम मेरे तै भी घणा ख्याल राखो मेरी बेटी का। फेर एक बात, तम बाप सो। हाँ। थोड़ा बतळा लूंगा तो पेटा हा भर जाएगा, जी और सा हो जाएगा, और बाळक सै वा भी अपणे मन की कह लेगी। बतळा ल्यो, हाँ। ताऊ मन तन की बूझ ल्यो, आड़ै के दुख सै, के सुख सै, सारी बूझ ल्यो। अच्छा, कड़ै है, बता तो दो। हाँ। भीतर नै सै जी। अच्छा, चलो ठीक है। थारे तै बतळाऊंगा एक बार, छोरी तै बता दो, है ना? अच्छा। ठीक है। टीना, ए टीना, टीना। हाँ बाबू, राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। और ठीक सै न तू? हाँ, थम ठीक सो? हाँ, ठीक सूं लाडो। तन्ने इसी खुशखबरी दी, अक मेरे तो पां तले आग बळण लागी, जिब न्यू होगी अक छोरी के चाल। राजी खुशी बूझूंगा, बोलूंगा, बताऊं। मौज सै ना? और बाबू जमा, चलो। मेरी सासू इतनी बढ़िया है। अच्छा? और मन्ने जमा छोरियां की तू राखे, जणू मैं उन्ने की हूँ। बेटा, एक बात बताऊं तन्ने, या तो दुखियारी लुगाई सै, बहुत भली। चलो, मैं न्यू कहूँ भगवान ने जो करी सो करी, तो ठीक रहिए, तेरी सासू की सेवा करिए, है ना? अर देख, भगवान ने सुथरी सुण ली, इब तो वो भी फौज में लाग गया। और बाबू? हाँ, अर न्यू कहूँ था बेटा, किसी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिया कर। देख, टोटा घराना है, इस बात का तो तन्ने बेरा है। अर हाँ, इब तो सुथरे दिन आ जाएंगे, क्यों, बिना तनख्वाह होगी। और बाबू? हाँ, और बेटी, या तो कोनी कहवा ना अक मन्ने इस चीज की जरूरत है। और बेटी, तू इस घर में आ रही है, तन्ने तो सारा बेरा है भाई, के बात सै अर के ना सै। अच्छा, के नाम सै वो तेरी सासू, वहाँ तेरे घर लड़ाई कोनी करे कदी भी? ना बाबू, जमा ना करदी। जान, थोड़ी बहुत होया करे सासू बहू की। जमा भी ना करदी, मन्ने तो जमा बालकां की तरियां राखे। अच्छा? और? के अच्छा, न्यू बता फिर, किमे खेत क्यार में गया, जाई जुई करे है कि नहीं? ना, मैं ना जाया करूँ, मेरी सासू एक आधी बार जावे है। बेटी, या बात तो तेरी ठीक सै, फिर खेत तो सारे हैं। बाबू, खेत तो सारे हैं, पर मेरी सासू तो मन्ने घर ते बाहर भी ना लिकड़न देवे। हाँ बेटी, न्यू तो मन्ने बेरा, मेरी लाडो भाग आली है। हाँ बाबू, या बात तो है। टीना। हाँ बाबू। मैं बताऊं बेटी, बुरे दिनां ने याद नहीं करया करते। जो टेम बीत गया सो बीत गया। बावली बेटी, सुथरा टेम सै, ठीक सै ना? अर मन्ने तेरी देख के बात बताई थी, अक वो जिक्र भी नहीं होना चाहिए, ठीक सै ना? ठीक सै बाबू। हाँ, जो टेम बीत जा ना, उन्ने सोचा नहीं करदे। न्यू कह, काल नाम हो काल का, अर काल के बारे में कौन सोचे? ठीक सै ना मेरी लाडो? देख, मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, अक तू वो जिक्र दोबारा नहीं ल्याओगी जबान पे। ना बाबू, हाँ। मैं दोबारा कोई जिक्र ना लाऊं पहले का। अच्छा, ठीक बोले ना सारे? हाँ, सारे बढ़िया। हाँ, और बेटी देख, न्यू दिखा दे अक हाँ, बहू इसी हो है, आगे आगे सारा काम करना। और मैं न्यू कहूँ, इसने न्यू भी ना बेरा पाटे अक घर में बहू सै अक बेटी सै, ठीक है ना? अच्छा, ठीक है बेटी, मैं चालूँ, है ना? बाबू, इब्बे चाल पड़ा है। बेटा, तन्ने कोनी बेरा ना, सौ काम होया करे। ले। रोटी पानी खा जांदा। रोटी खा के आया था। तो चा बना दूं मैं? बेटा, मैं थारे ती कितनी बार बताऊं, छोरे घर का कोनी पानी भी पिया जाना। बाबू। ले, तेरी माँ, ठीक है। ठीक। तेरी सासू ने मैं दूं अक तू देगी? आपे दे दो। चलो ठीक है, मैं दे दूंगा। ठीक है बेटी। हाँ। कर ले काम, है ना? ठीक सै बाबू। ठीक है। ध्यान ते जाइयो। टीना। हाँ माँ। नहा ली के? हाँ माँ। देख मेरी बेटी के सुथरी लागै नहाई धोई। न्यू रहा कर बेटा। ठीक। और सिंगार कोनी करे है के इब्बे? बस इब करूंगी, ये कपड़े दो मैं प्रेस कर लाऊंगी, आप क्यों दुखी हो रहे हो? प्रेस करण खातर ले आई सूं। उड़ै तार पता सुखदी तार लिया कर। तन्ने बेरा सै, बांदर हांडी जा सै, पाड़ जांगे गाब्यां ने। इब ये कपड़े तारण जाऊं थी माँ मैं। अच्छा। हाँ। बेटा, किमे घणा काम हो ना, तो मन्ने बता दिया कर, मैं करवा दूंगी गेल लाग के ने, दुखी ना पाइए तू। ना माँ, इसी कोई बात कोनी, मन्ने तो आप बरगी सासू मिल गई, मेरे तो जमा भाग ए खुल गए। देख बेटा, देख बेटा, आज तो कह दी है, आज पाछै सासू ना कह दिए, माँ हूँ तेरी, और तू मेरी बेटी सै। माँ, सच्चे सासू माँ भी बन जाए? क्यां तै बेटी, जिद बहू बेटी बन सके है, तो सासू माँ नहीं बन सकदी? हाँ माँ, या बात तो ठीक कहो। अर आड़ै किमे चीज की कमी है, तो तू बता दे मन्ने। ना माँ, इसी कोई बात कोनी। ठीक सै तो कर ले काम। ठीक सै माँ, थम आराम कर लो, हैं? ठीक सै। देख, मेरी तो बहू बहुत भागवान सै, सब क्या के ठाठ बाट होगी इसके आयां पाछै। अर भगवान न्यू ए राखिए घर में सुख शांति। अच्छा, या बात थी। जिद्दे तो तेरा बाप आण कोनी लाग रहा, गेल सी फोन करया था। राम राम। हाँ, चोखी है राम राम। हो रही है थारी तो राम राम। मन्ने बहुत भरोसा करया था थारे पे, मेरे पीठ पे छुरा घोंप दिया थमने। ना जी, इसा कुछ भी कोनी करया ना, आपकै गलतफहमी हुई है। गलतफहमी हुई सै? गलतफहमी मेरै हुई सै, अक बना दी थमने पागल ए। पागल कोनी बनाए। एक बात बताऊं, इस बालक ने थारे ती जो बात बताई है ना, एक बात यो किसे गेल भी हो सके है, गलती हो जाया करे है। उस गलती ने एक बार तो बार बार दोहराण तै के फायदा है? थारे घर आ रही है ना, उरे कोई शिकायत आई है? गलती हो जाया करे जी, लेकिन सच्ची बताणा भी थारा हक था। म्हारे गेली तो धोखा होया है, धोखा पट्टी में या छोरी आड़े दी गई सै। या बात तम ठीक कहो हो कि थारे गेला धोखा होण लाग रहा है, फिर जो ईब होण लाग रहा है, वो तो ठीक सै ना? किम्मे ठीक कोनी होण लाग रहा, ठीक होया है ना तो थारे खातर होया है। मेरा तो छोरा कुंवारा था, ब्याहड़ी क्यों म्हारे गल में घाल दिया? मैं बताऊं आपने, मेरी मजबूरी थी। मैं इस छोरी ने मेरे घरां किस तरह राख लेंदा? सोच के देखो तम, बाप के घरां बेटी कदे खटाई सै आज ताईं? फिर खटाई ना तो हम ही के करां, म्हारे में कौन सी कमी लागी थमने, अक म्हारे पल्ले बांध दी थमने या? तो इब थारी के सलाह? म्हारी तो या सलाह है, एक तलाक तै इसने मैं राखूं कोनी आड़े। माँ, तू के कहण लाग रही है? ठीक कहण लाग रही हूँ बेटा, दो बड्डे माणस बात करदे हो ना तो छोटे बीच में कोनी बोल्या करे हैं। बात तेरी सही है, दो बड्डे बात को छोटा नहीं बोलना चाहिए, लेकिन जब बड्डे गलत करदे हो तो छोटे ने बोल लेना चाहिए। अरे के गलत करण लाग रही हूँ? सोच के देख, ब्याही तै या गेल ना बालक पैदा करके आ रही है। फिर क्या हो गया? इब अपने घर की लक्ष्मी है या। लक्ष्मी जिद मानो रे इसने, जिद इसका बाप साची बतावै रे। तो माँ, इब के कहना चाहवै तू? मैं न्यू कहना चाहूँ, तू दाऊ ठीक सै, तन्ने कोई कोनी नाटै, नौकरी लाग रहा है, कोई भाज की छोरी देगा, नाटै कोनी कोई भी, और मैं ना राखूं इसने। नौकरी लाग गया हूँ तो फिर इसका आने के पाछे लाग गया हूँगा, नहीं तो पहले गट्टे भिड़ांदा आड़े हांड्या करता। अच्छा रे, ओड कोड कर दिया जामकी ने, पढ़ाया लिखाया, तेरे पे इतनी रकम लगाई, वा या दे के जा करदी के? माँ, इस बात का मन्ने बेरा कोनी। फिर एक बात बताऊं, जब तू इसने आड़े नहीं रहने देंदी ना, तो एक काम कर, तू अपना बैग पैक कर और आपे चल, फौज में उड़े रवांगे क्वार्टर में। के बात करण लाग रहा बेटा? फिर माँ, सही कहूँ मैं। अरे, तेरी माँ ने इतने दुखां तै तू पाल्या और सारे जतन करके तू आज पायां पै खड़ा करया और तन्ने या दिखण लागी। माँ देख, मन्ने घणा तो बेरा कोनी, मैं हूँ टाबर, लेकिन मैं जो कहूँ ना, वो सही कहूँ फिलहाल। ना बेटा, तू टाबर कोनी, तू घणा ही स्याणा हो गया। तन्ने सही और गलत का फैसला के हो है, बेरा पाटण लाग गया। एक बात कहूँगा, इस बालक ने जो बात कही है ना, ठीक कही है। इब थारे घर की इज्जत है, जै या किते जागी ना, तो थारे घर की बहू कुहावैगी। पाछे के था, कोई कोनी जाणै इस बात ने। आज ने देखो कि आज के है। और तम के कहो थे अक मेरे घर में बहू कोनी, लक्ष्मी आगी, और आज लक्ष्मी के लात मारो तम। तो जी, या चीज थमने भी सोचनी चाहिए थी। मन्ने या बेटी मानी थी, माँ तै कौन सी बात लकोया करे हैं? तमने तो सारी ही लको ली। मानू हूँ, पहले के होया मन्ने नहीं बेरा इस बात का, लेकिन आज अपने घर की इज्जत सै या। ठीक सै बेटा, जो करया है वो ठीक तो कोनी करया चौधरी साहब ने, इब माननी पड़ेगी मन्ने तो। जब तू चल्या जागा मन्ने छोड़ के, तो मेरे धोरे के बचेगा? मैं तो रह जांगी न्यू एकली। ना माँ, या मजबूरी की जिंदगी मेरे पे कोनी जी जा। मैं चली जाऊंगी। बेटा, कित जागी तू? मन्ने छोड़ के जागी रे? तू तो न्यू कह थी अक तू मेरी माँ सै और मैं तेरी बेटी हूँ। आज मन्ने छोड़ के चाल पड़ी तू। ना बेटा, छोड़ के ना जावे, मैं तन्ने न्यू ही बेटी बना के रखूंगी मेरे धोरे। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी तो हमने देख ली, स्टोरी के बारे में ज्यादा कुछ बताने की जरूरत कोनी, फिर भी एक बात जरूर कहवांगे कि कई बार बालक बुद्धि में, जवान उम्र में गलत फैसले लिए जा हैं, और इसे गलत फैसले लिए जा हैं कि पछताने का मौका भी ना मिलता। और सारी दुनिया, समाज जो हम कहवां जिसने, यो दोगला है, यो पाछे भी लाग ले है। अगर इसने गलत करया, हर कदम वे ताने, वे उलाहने दे जा है। अरे एक बालक पर गलती होगी तो उसके गैल लागण के बजाय उसका सहारा बनो। इस स्टोरी में वो ही दिखाया गया है। और हर परिवार में इसा कोनी होंदा कि माफ कर दें, तो भाई किसी बालक पर गलती हो जाए, उसने माफ भी कर दियो, उसका सहारा बनियो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।